नमस्ते दोस्तों, रवा सभी के स्वागत बा हमने के चैनल पर। आज हमने के बहुत ही सुंदर एगो झूमर के गीत लेके आयल बनी जा, तो रोवा लोग लास्ट तक सुनी लो। गीत बहुत अच्छा बा। अगर रोवा लोग के अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब कर लो और कमेंट में बता के जम लो कि ये गीत रोवा लोग के कैसा लागल हटे। पहले बारू बनारसी सरिया ओढ़ले बारू चदरिया हो। पहले बारू बनारसी सरिया ओढ़ले बारू चदरिया हो। बैठल बारू हमरा भैया के संगवा मारतरू नजरिया हो। बैठल बारू हमरा भैया के संगवा मारतरू नजरिया हो। नैहर में घूमत रहलू खेत खलिहानवा हो। नैहर में घूमत रहलू खेत खलिहानवा हो। कनिया के रूप में आइलू हमारा ही घरवा हो। कनिया के रूप में आइलू हमारा ही घरवा हो। नैहर में पहनले बारू बनारसी साड़िया ओढ़ले बारू चदरिया हो। पहनले बारू बनारसी साड़िया ओढ़ले बारू चदरिया हो। बैठल बारू हमरा भैया के संगवा मारतरू नजरिया हो। बैठल बारू हमरा भैया के संगवा मारतरू नजरिया हो। नैहर में डरावत रहलू बकरी ठरुआ हो। नैहर में चरावत रहलू बकरी पठरुआ हो। हम ससुरा में आइलू दुल्हन के रूप में हो। ससुरा में